कंहिं भी क़ौम जी सुञाणप उन जी सभ्यता, संस्कृति, साहित्य ऐं कला सां थींदी आहे। असांजी सिंधु सभ्यता, संस्कृति ऐं ॿोली प्राचीन आहे। साहित्य ऐं कला जो विकास वक्त ब वक्त थींदो रहियो आहे। असांजी क़ौम में काफ़ी बर्ख साहित्यकार ऐं मायनाज़ कलाकार थी गुज़रिया आहिनि, जिन असांजे साहित्य ऐं संस्कृतिअ खे हिक सुठे मुक़ाम ते पहुचायो आहे। दादा गोबिंद माली उन्हनि साहित्यकारनि, नाटककारनि, फिल्मकारनि मां हिकु हुआ जिन असांजे साहित्य ऐं संस्कृतिअ खे पंहिंजनि रचनाउनि, मज़मूननि, गीत संगीत ऐं नाटकनि सां मालामाल कयो। न सिर्फ़ एतिरो, पर उन्हनि सिंधी संगीत ऐं नाटकनि खे माण्हुनि ताईं पहुचाइण लाइ कलाकार मंडल जो पायो विधो, जंहिंजा मशहूर कलाकार हुआ सदा हयात मदन जुमानी, सदा हयात भगवंती नावाणी, सदा हयात ईशू नावाणी, दादा सतराम रोहिड़ा ऐं जगदीश भगत्याणी, जिन मिली करे न सिर्फ हिंदुस्तान जे कुंड कुर्श में पर विदेश जे वादन में पिण प्रोग्राम करे सिंधियत फैलाई। दादा खे सिंधी साहित्य ऐं संस्कृतिअ जो हिकु मज़बूत थंभो करे मञियो वेंदो आहे। उन्हनि जा लिखियल लेख, नाटक ऐं रचनाऊं असां सिंधियुनि जे मन ते हमेशा उकड़ियल रहंदियूं। दादा जे बारे में ॿुधाइण माना सिज खे ॾीओ ॾेखारण वारी ॻाल्हि आहे। दादा पंहिंजी सॼी ज़िंदगी न फ़क़ति सिंधी ॿोली, साहित्य ऐं कला खे नईं ऊचाइनि ते पहुचाइण में गुज़ारी, पर हू पंहिंजे कुटुंब परिवार में पिण खुशहाल हूंदा हुआ। पंहिंजी अर्धांगिनी देवीअ सां गॾु हुननि पंहिंजे जीवन जो बगीचो हमेशा सरसब्ज़ रखियो। दादा जे बाग़बान में ॿिनि मुखड़ियुनि जनम वरितो, शोभा ऐं पुष्पा, जिन पिण पंहिंजी ज़िंदगी सिंधी ॿोली, साहित्य ऐं कला लाइ पतोड़ी आहे। पुष्पा, जंहिंखे दादा प्यार में पुशू करे सॾींदा हुआ। दादा जी लाडलीअ जो जनम 5 मई 1952 में थियो। दादा जो पुशूअ सां ॾाढो लगाव हूंदो हो। ॿिन्ही भेनरुनि यानी शोभा ऐं पुष्पा जो बि पाण में ॾाढो स्नेह ऐं कुर्ब हूंदो हो। हू ॿई भेनर खीर में खंड हुयूं। हिक राम हुई त ॿी लक्ष्मण। असीं भेनर त हुआसीं ई, साहेड़ियूं पिण, ऐं वक़्त ते त माउ धीअर बि हुआसीं। मूंखे हिकु नंढे हूंदे जो वाक़ियो यादि थो अचे पियो। हूअं त असीं ॿई मैदान में गॾु रांदि कंदा हुआसीं। हिकु ॾींहुं पुशू कंहिं सबबु घर में ई हुई ऐं मां अकेली ॿारनि सां मैदान में रांदि करे रही हुअसि। शाम जेको सॼी कॉलोनीअ जो अड़बंग छोकिरो हो, असांखां उमिरि में वॾो, उहो सभिनी खे धमकाईंदो। उहो बि तव्हां सां रांदि कंदो? हा। अच्छा। धमकाई जो ऐं ज़ोरदार आवाज़ में मां घबराइजी वियसि, हीसजी वियसि, हीसजी घर हली आयसि। मुंहिंजी शिकिल ॾिसी पुशू सम्झी वई कुझु त थियो आहे। यकदमि पुछई, छा थियो बेबी? मां चयोमांसि, पुशू शाम ऐं वधीक कुझु चई न सघियसि ऐं रोअणु शुरू कयमि। पुशू ॿांह खां पकड़ियो, सिधो वठी हली मैदान में, ऐं शाम जेको असांखां काफ़ी कदावर हो उन जे साम्हूं वञी बीह रही। तो मुंहिंजे भेण खे धमकायो? तुंहिंजी आदत आहे सभिनी खे धमकाइण जी। हिन खां पोइ ख़बरदार जो मुंहिंजी भेण खे छिरब चाढ़ी अथई। अहिड़ी हुई पुशू। ऐं असांजो जेको पाण में प्यार, मोहबत, हुब या लगाव हो न, वो मां लफ़्ज़नि में बयान ई नथी करे सघां। शुक्ल पक्ष जे चंड वांगुरु पुष्पा वॾी थी ऐं पंहिंजे सरल सुभाउ, मोहिणी सूरत ऐं सादगीअ करे हूअ सॼे कुटुंब परिवार जी लाडली हुई। पंहिंजी ॿोलीअ ऐं संस्कृतीअ सां प्यार हुनखे पंहिंजे पिता दादा गोबिंद मालीअ खां वरसे में मिलियल हो। सब्र, सहनशीलता, बहादुरी, खुदारी ऐं सभिनी जी मदद करण जहिड़ा गुण हुनखे पंहिंजी माउ देवीअ खां मिलिया। हूअ जंहिं साहित्यिक माहौल वारे घर में पैदा थी हुई, उन जी खुशबुए हूअ बि लिकाए न सघी ऐं हुन जो कलाकार मन उछालूं ॾियण लॻो। ऐं आख़िर 1973 में पहिरियों दफ़ो हिंदी रंगमंच ते
हिंदी नाटक में पंहिंजी अदाकारीअ जो जोहर ॾेखारियो। उन खां पोइ त बस हुन जो इहो दौर शुरू थियो ऐं हुन केतिरनि ई मशहूर ऐं मक़बूल कलाकारनि सां कमु कयो। पुष्पा माली, इस नाम के साथ ही पुष्पा का खिला हुआ चमकता चेहरा आंखों के सामने आ जाता है। उसकी वो बड़ी बड़ी आंखें जिनका उपयोग उसने अपने अभिनय में बखूबी किया, एनर्जेटिक और बबली थी वो। पुष्पा से मेरी मुलाकात रिजर्व बैंक में हुई, जहां हम दोनों काम किया करते थे। रिजर्व बैंक में हमारे कुछ साथी थे जिन्हें नाटक का बेहद शौक था। हम सब ने मिलकर एक अपना ग्रुप बनाया और उसका नाम रख दिया रिजर्व बैंक ड्रामेटिक एंड कल्चरल क्लब। हमने शुरू में तो एकांकी की और उसके बाद महाराष्ट्र राज्य महोत्सव के लिए फुल लेंथ प्लेस तैयार किए। पहले 2 नाटक बम्बई दूरदर्शन के मिस्टर विनायक चास्कर ने डायरेक्ट किए, बहुत सफल हुए ये नाटक। और उसके बाद हमने इप्टा से मिस्टर RM सिंह को इनवाइट किया हमारा अगला नाटक डायरेक्ट करने के लिए, जिसका नाम था अतीत की परछाइयाँ। अतीत की परछाइयाँ ये हेनरिक इब्सन के फेमस नाटक घोस्ट्स का हिंदी रूपांतर था। मिस्टर RM सिंह, उनका नाम लेते ही हमारी आंखें झुक जाती हैं। संजीव कुमार जी भी उन्हें अपना गुरु मानते थे। और अब इस नाटक को इतना यश मिला कि महाराष्ट्र राज्य महोत्सव में अतीत की परछाइयों को फर्स्ट प्राइज़ मिला और कई इंडिविजुअल प्राइजेस भी मिले। ये नाटक पुष्पा के और हमारे अभिनय करियर में एक माइलस्टोन रहा। इसके बाद इस नाटक को इप्टा ने भी अपने बैनर तले किया और पुष्पा को जो रोल उसने यहाँ किया था रिजर्व बैंक में रेजीना का, वो उसने इप्टा बैनर तले भी अतीत की परछाइयाँ नाटक में किया। वहाँ उसे मौका मिला नामवंत कलाकारों के साथ काम करने का, जैसे कि अरुंधति राव, मिस्टर AK हंगल, शंकर नाग, तब उन दोनों की शादी नहीं हुई थी, और मिस्टर सिद्धार्थ काक। उसने जमकर उनके साथ अभिनय किया, जिसकी न्यूज़पेपर्स ने बड़ी प्रशंसा की, बड़े अच्छे रिव्यूज़ मिले नाटक को। आगे पुष्पा ने किया एक और द्रोणाचार्य अनुराधा का रोल, ठहरा हुआ पानी। उसमें पुष्पा ने मेरी बेटी का रोल किया था और इतना अच्छा किया कि उसे महाराष्ट्र राज्य महोत्सव में सर्वश्रेष्ठ अभिनय के लिए पुरस्कार मिला, एक रजत पदक और कैश प्राइज़। इसके आगे नाटक किए पुष्पा ने, जैसे कि आंदोलन, सूर्य शिकार उत्पल दत्त जी का, और फिर से मिस्टर RM सिंह के निर्देशन में बसंती बुआ का दूध भात, जो कि अंग्रेज़ी नाटक चिकन सूप विद बाली का हिंदी रूपांतर था, जिसे श्री विश्वामित्र आदिल ने किया था। इस नाटक में हमारे सत्य ने भी छोटी सी भूमिका की थी। पुष्पा उसे ले आई थी अपने प्यारे नेव्यू को, शोभा का बेटा। पुष्पा के साथ इस तरह मुझे बहुत सारे नाटकों में साथ काम करने का मौका मिला। ऑफिस में साथ, रिहर्सल्स में साथ, हम नाटक की टूर्स पे जाते थे, उसमें हम साथ थे। तो बहुत ही नेचुरल है कि बड़ा लगाव था हमें एक दूसरे से। और पुष्पा बहुत ही डिग्निफाइड, बहुत ही ग्रेसफुल पर्सनालिटी थी, और उसने ज़िंदगी के हर मोड़ का सामना उसी ग्रेस और डिग्निटी के साथ किया अंत तक। हमेशा हमेशा याद रहेगी पुष्पा माली। शोभा जी, हिंदी नाटकनि में हेतिरी कामयाबी हासिल करण खां पोइ सिंधी नाटकनि ॾांहुं पुष्पा जो लाड़ो कीअं थियो? दादा ई उनखे हिमथायो सिंधी नाटकनि में कमु करण लाइ। ऐं पुष्पा लॻभॻि उन वक़्त जे सभिनी सिंधी हिदायतकारनि सां कमु कयो, जहिड़ो कि गोबिंद माली, मदन जूमानी, SP मेघानी, जसवंत कुमार वग़ैरह। जीअं बाउर मेघाणी जा नाटक हुआ, माण्हू छा चवंदा, घर गुरु जो दर, लव लेटर, अख फड़के दिल धड़के, टे बांदर, यादि कंदा जोत जले, या शरद भगताणी जो नाटक राणी बादशाह जोकर, या मदन जुमाणी जे जेके नाटक हुया कफन, आथेलो। मतिलबु त मूं पुष्पा सां काफ़ी नाटकनि में कमु कयो आहे। तो आथेलो में भी कमु कयो हो? हाँ,
अॻियां या पुठियां मां ऐं पुष्पा माली सम्झ जोड़ी हुई ऐं शोभा चाहे तोखे विश्वास न अचे असां ॿिन्ही जी जोड़ी ॾाढी कामयाबु थी पोइ भली छो न भाउ भेण जी हुजे नौकर ऐं नौकराणी जी हुजे हस्बैंड वाइफ जी हुजे का बि जोड़ी हुजे न माना हर हंधि फिट हर हंधि हिट कुमार छो न असीं हुनजे अदाकारीअ जी झलक पसूं बिल्कुलु पर मम्मी पप्पा तोॾां त न्यारींदो आहे न हा तूं जॾहिं मूंखे पहिरियों दफ़ो ॾिसणु आयो न तॾहिं मूं ॾांहुं न्यारियो हुई पर हाणे को धंधे ॾांहुं न्यारींदो आहे पर मम्मी तोखे छा थो लॻे पप्पा ही सभु एप्रिशिएट कंदो दूर हू नोटिस कोन कंदो 12 कलाक ऑफिस में कमु करण खां पोइ बि होमवर्क बेडरूम में खणी ईंदो आहे हा पर हिकु ॻाल्हि मञणी पवंदी तव्हांजे पप्पा महिनत ॾाढी कई आहे असांखे सुखी करण लाइ यारे प्यारी न दीवान साहब बैटरी हली हल बाबा हलो हले बाबा हले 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 मूं पे पुछियो हा भाऊ खे निंड में ॻाल्हाइण जी बीमारी आहे छा हा पुट जवानीअ में फिल्म लाइन में सभु कुझु विञाइण खां पोइ बुढ़ापे में जवानीअ जा हसीन ख्वाब ॾिसण जी इहा प्यारी बीमारी लॻी वियसि बाबा दीवान साहब हिकु ॻाल्हि त ॿुधायो तव्हां हमेशह मूंखे अम्मा करे छो सॾींदा आहियो पुट नंढे हूंदे असांखे माउ जी ममता मिली हा वॾे हूंदे तुंहिंजी हीअ सेवा ॾिसी ईअं महसूसु कंदा आहियूं अञा बि असांजी अम्मा ज़िंदा चङो दीवान साहब तव्हां दवा पीती दवा न बाबा न दवा दवा यार दवा कौड़ी केरु पीअंदो दवा दीवान साहब दवा कॾहिं मिठी थींदी आहे छा पर सच चयो अथनि ॿुढो ऐं ॿार हे त भाई ज़बर ॻाल्हि में रही हिकिड़ी हे त ज़बरदस्ती थी कौड़ी आहे मूंखे ख़बर आहे ही ॾिसो आयो यो खोल खोल चॉकलेट पहिरीं पर दवा जल्दी खोल जल्दी हाँ। खोल जल्दी खोल तव्हां पहिरीं दवा अरे पियो तू खोल तो सही नहीं पहिरीं दवा पियो अरे खोल मां जल्दी तो पिया खोलियो हा खोलियो पिया हा पी वञो शाबाश हा वठो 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 रोज छो थी दवा दीवान साहब हाणे तव्हां थोरो आराम कयो त मां वञी ॿियनि जी बि सार संभाल लहां शोभा जी तव्हांखे यादि हूंदो 1984 में हिकु पिक्चर आई हल त भॼी हलूं सुपर हिट उन में हीरोइन जो आवाज़ु पुष्पा माली ई डब कयो तव्हां पिक्चर ॾिसंदा न असुल तव्हांखे विश्वास ई न ईंदो त पुष्पा जो आवाज़ु आहे या हीरोइन जो आवाज़ु आहे ओ मासी किथे पे वञी दरवाज़ो बंदि करण छो शादीअ जी ॻाल्हि आहे न कोई अची न वञे पोइ ठीकु आहे हिन उमिरि में बि त तव्हांजो गलो आहे भॻल रेडियो छा त तव्हांजा चप आहिनि गुलाब ॼमूं छा त तव्हांजो नक आहे पार्कर पेन बस बस हिन खां मथे न वञे मथे कीअं न वेंदसि मथे त मज़ो आहे मां हेर हाणे सेट कराए आई आहियां एड्रेस त ॿुधाइजो हुन न फ़क़ति सिंधी रंगमंच ते पंहिंजी अदायगीअ जो धाक ॼमायो पर रेडियो टीवी ते एंकरिंग करे दर्शकनि खे मोहे छॾियो हुन केतिरा ई टीवी प्रोग्राम बि कया सिंधू सभ्यता जे वारसनि तारीख़ जो शिकार थींदे जॾहिं पंहिंजो पाण खे पाण खां विञाए छॾियो उन वक़्तु उन्हनि में नओं जोश फूकण लाइ गोबिंद माली साहिबु रंगमंच जो वधीक विकास करणु चाहियो ऐं उन रंगमंच खे तमामु बहितरीनु नवां कलाकार तराशे ॾिना जिन बि कलाकारनि खे उन ठपे ठाहे तयारु कयो उन कलाकारनि जे पहिरीं लाइन में पुष्पा माली शुमार थिए थी पई पुष्पा माली हिकु जुनूनी शख़्सियत हुई जंहिं कम खे हू खणंदी हुई उन में राति ॾींहुं हिकु करे दिलो ऐं दिमाग़ सां उन में पही वेंदी हुई इन करे गोबिंद माली साहिबु जॾहिं मुर्क जो प्रोग्राम थींदो हो त चवंदो हो त पुशू मुंहिंजी लाजवाब आहे मूंखे उन जी क़ाबिलियत ते भरोसो आहे इन प्रोग्राम जी हर बारीकीअ खे उन ध्यान सां ॾिठो आहे यकीनन प्रोग्राम कामयाबु वेंदो मुंहिंजा दोस्तो उन जुनूनी शख़्सियत जी जेका मालिक हुई पुष्पा माली उन जॾहिं स्टेज ते एंकरिंग करणु शुरू कई त हुन जो उहो बयाने एंकरिंग जो जेको अंदाज़ हो उहो लाजवाब हो कहिड़ी तरह सां उन प्रोग्राम जी रूपरेखा कलाकारनि जो परिचय या अवार्ड विनर्स जी पहचान या उन्हनि जी हासिलात तमामु सुहिणनि लफ़्ज़नि में पेश कंदी हुई मूंखे त ईअं लॻंदो हो त शायदि पुष्पा माली वटि अखरनि जो लफ़्ज़नि जो शब्दनि जो भंडार आहे हिकु खाण आहे
सिर्फ़ु हूअ पंहिंजे उन अंदाज़ सां उनखे तानी पेटे करे ऐं आवाम जे साम्हूं पेश करे थी। अहिड़ी ई शख़्सियत जी मालिक ईअं चयो वेंदो आहे त हर इंसानु मंदरु मस्जिद या गुरुद्वारे में झुके थो, उन जी चाउठ जी मटी पंहिंजे मस्तक ते मले थो, पर मूंखे इहो मूं ऑब्ज़र्व कयो, इहो मूं ॾिठो त पुष्पा माली जेका आहे उहा रंगमंच जी खाक खे खणी हिकु चंदन वांगुरु पंहिंजे मस्तक ते लॻायो ऐं पंहिंजे लगन सां, पंहिंजे हुनर सां ऐं पंहिंजे हौसले सां रंगमंच जे हर शाख खे सिंगारियो, हर खेत्र में हुन महारत हासिलु कई। मालिक उनखे हिकु बहितरीनु ॿी रहमत ॾिनी हुई, हिकु हुनुरु ॾिनो हो जेका घटि माण्हुनि खे मां सम्झां थो ख़बर हूंदी, त हूअ मज़ाक़ी चुटकुला तमामु सुहिणे अंदाज़ में ऑडियंस जे साम्हूं रखंदी हुई। मूंखे अॼु बि यादि अचे थो त मुर्क जो हिकु प्रोग्राम ऑडिटोरियम में थी रहियो हो, जॾहिं स्टेज फंक्शन थियण जो वारो आयो त पर्दो बंदि कयो वियो ऐं पर्दे जे पोयां स्टेज जी तयारी थी रही हुई। पुष्पा माली अॻियां अची करे तमामु मज़ाक़ी अंदाज़ में उन पंहिंजा नंढा नंढा चुटकुला ॿुधाया। यकीन सां थो चवां ऐं मूं अखियुनि सां ॾिठो आहे त हर चुटकुले ते ताड़ियुनि जा फ़ैका थिए पिया, गोया सॼो हाल जेको आहे ताड़ियुनि सां गूंजे थियो उथियो। उन सां मुंहिंजी जेका मुलाक़ात थी सही माना में दूरदर्शन ते थी। दूरदर्शन ते जॾहिं हू मूंखां इंटरव्यू वठण जे लाइ मूंखे हुन इनवाइट कयो, मूं हुनखे बारीकीअ सां वॉच कयो। मूं ॾिठो त पुष्पा मालीअ खे हिकिड़ो अनोखो ॾांहुं आहे इंटरव्यू वठण जो, प्रोग्राम होस्ट करण जो। हुनखे इहा बख़ूबी ख़बर हुई त कीअं उन इंटरव्यू वठण वारे जे अंदर में पेही वञिजे ऐं उन में लिकल सच, उन जा सुझाव, उन जा आज़मूदा, उन जो अनुभव कीअं ॿाहिरि कढिजनि ऐं आवाम ताईं पहुचाइजनि। इन सभिनी कलाउनि जी मालिक असांजी पुष्पा माली, उन सां मुंहिंजी आख़िरी मुलाक़ात थी कांदेवलीअ में, जिते बि मुर्क जो प्रोग्राम हुयो। हमेशह मुस्कुराईंदी रहंदी हुई। मूं कॾहिं बि हुन जे निड़ ते कॾहिं बि दुख जो या परेशानी जो गुंज न ॾिठो ऐं उन ॾींहुं बि साॻी ॻाल्हि हुई। भले हुन जो सॼो बदन कारो थी चुको हो, पर हुन जे मुंहं ते उहा ई मुस्कुराहट हुई, उहा ई हुन जी जेका अखियुनि में रोशनी हुई उहा साॻी हुई। मौत हुन जे तरफ़ आहिस्ते आहिस्ते विख वधाईंदो आयो पए ऐं मां त ईअं सम्झां थो मौत ख़ुदि परेशान हूंदो त हीअ कहिड़ी सिंधियाणी आहे जंहिंखे साईं एतिरी शक्ति, एतिरो सबुरु ऐं एतिरी सहन शक्ति ॾिनी आहे। मूंखे अंदाज़ो लॻो कि शायदि मौत खे ख़बर नाहे त इहे माली परिवार जी बालिका आहे, माली परिवार जंहिं पंहिंजी समूरी ज़िंदगी सिंधियत लाइ क़ुर्बान कई आहे, सिंधियत लाइ क़ुर्बान कई आहे। मूंखे ॿ लाइनियूं उनखे ॾोराप ॾियण लाइ मौत खे यादि अचनि थियूं कंहिं शाइर जूं त ऐं मौत शल तोखे मौत अचे, ऐं मौत शल तोखे मौत अचे, जो तूं असां खां अहिड़ियूं लासानी शख़्सियतूं वक़्त खां पहिरीं न खसी, वक़्त खां पहिरीं न खसी। भगवंती नावानी जे देहांत बैदि दादा मुल्क पब्लिकेशन जे बैनर हेठि घणेई प्रोग्राम आयोजित कया, जिन में नाटक पिणु पेश कया। उन्हनि सभिनी नाटकनि में पुष्पूअ ख़ासि भूमिका अदा कई। ईश्वर अल्लाह तुंहिंजो नाव, वरी बि रहिजी ईंदी में नीरू आसाणी ऐं ॿिया कलाकार गॾु हुआ पुष्पूअ सां। ससुई पुनू ऐं मां मोटी ईंदुसि में जगदीश शर्मा कमु कयो पुष्पूअ सां गॾु। असांजो पहिरियों ड्रामो हो राणी बादशाह जोकर। हिन ड्रामे जो हिदायतकार हो शरद भगतियानी। शरद हिन ड्रामे खे तमामु अलॻि ढंग सां तयारु कयो हो, जेको पब्लिक खे तमामु सुठे नमूने वणियो। असां ॿियो ड्रामो कयो राति जो 11 बजे। हिन ड्रामे जो हिदायतकार असांजो सदा हयात श्री मदन जुमाणी हो। ही ड्रामो इंग्लिश फिल्म डायल हिम फॉर मर्डर ते बेस्ड हो। हिननि ॿिनि ड्रामनि करण खां पोइ पुष्पा जो ऐं मुंहिंजो स्टेज ते ट्यूनिंग ऐं डायलॉग्स जी गिव एंड टेक तमामु सुठी थी वई। मदन जुमाणीअ हिकदमि पंहिंजो हिकु शाहकार नाटक शुरू कयो, ओथेलो। ओथेलो हिकु इंग्लिश प्ले हो जेको विलियम शेक्सपियर जो लिखियलु हो। पुष्पा डेस्टिमोना जो रोल कयो हो ऐं मूं ओथेलो जो। ओथेलो खां पोइ मदन असांखे हिकु ॿिए ड्रामे में खयो लाॾो लाॾी आणींदो। कुझु वक़्त खां पोइ दादा गोविंद मालीअ असांखे हिकु मीटिंग में सीता सिंधु भवन में घुरायो, जंहिंमें हुन असांखे चयो त मां ससुई पुनू ड्रामो करणु थो चाहियां, जगदीश ऐं पुष्पा खे लीड रोलनि में खणी। हिन ड्रामे स्क्रिप्ट जा डायलॉग्स असांखे उच्चारण में तकलीफ़ थींदी हुई। पुष्पा असांखे अक्सर
मदद कंदी रहंदी हुई। ही ड्रामो बेहद कामयाबु वियो ऐं असांजे सिंधी फर्टर्निटी जे माण्हुनि हिन ड्रामा खे तमामु घणो साराहियो। ससई पुनू जे कामयाबी खां पोइ दादा गोविंद मालीअ हिकु ॿियो नाटक शुरू कयो जेको शहीद हेमू कालाणीअ जे ज़िंदगीअ ते आधारित हो। हिन नाटक जो नालो हो मां मोटी ईंदुसि। हिन नाटक में पुष्पा हिकु माउ जेका 70 सालनि जी आहे उन जो रोल अदा कयो हो ऐं मूं हेमू कालानी जो रोल अदा कयो हो। मूंखे हिन ड्रामे जो बि हिकु किस्सो यादि आहे। पुष्पा खे मां हमेशह चेराईंदो रहंदो हुउसि, पुष्पा स्टेज ते तो मुंहिंजे माउ जो रोल बि कयो आहे। पुष्पा चवंदी जगदीश हिकु ॾींहुं इहो बि ईंदो जो मां तव्हांजे धीउ जो रोल कंदसि। पुष्पा बेवक़्तु हिन दुनिया मां हली वई। हुन जे वञण खां पोइ दादा गोविंद माली ऐं संदसि घर वारनि ते त गहरो सदमो रसियो, पर असां कलाकारनि जूं बि वायूं बताल थी वियूं। पुष्पा जे वञण खां पोइ सिंधी रंगमंच ते हिकु वॾो खाल पैदा थियो। हुन पंहिंजे आलीशान अदाकारीअ जे करे सिंधी रंगमंच ते जेका छाप छॾी, उन जे वञण खां पोइ असांजा केतिरा ड्रामा बंदि थी विया। अॼु ॾींहं ताईं उहे ड्रामा स्क्रिप्ट्स बंदि पिया आहिनि। मूंखे हिकु हिंदी गाने जो 2 लाइनियूं यादि थियूं अचनि। बातें बातें भूल जाती है, यादें याद आती है। जगदीश शर्मा जो न विसरंदड़ सदा हयात पुष्पा माली खे वारंवार सलाम। तमामु प्यारी मिठड़ी हुई, सदोरी हुई ऐं मूंसां काफ़ी प्लेस में कमु कयो हुई। ही प्यासो मन मुंहिंजो, जोत जले, यादि कंदा, छोरा अॻियां पोरा पुठियां, शादी त कर। उन सां गॾु असीं ॿाहिरि बि असीं केतिरनि जॻहियुनि ते विया हुआसीं घुमणु, जीअं त सिंगापुर, हांगकांग, दुबई, हर कंहिं जॻह ते वेंदासीं ऐं ॾाढी प्यार वारी हूंदी, तमामु सुठी। ऐं उन में ॿियूं बि घणेई लियाकतूं हूंदियूं हुयूं। आई भली देरि सां असांजे ग्रुप में, पर मिली ईअं वेई ॼण त शुरू खां ई वठी पैदा थी असांजे ग्रुप में। सिंधी हिंदी नाटक, टीवी रेडियो ते एंकरिंग, रिजर्व बैंक ऑफ इंडिया में असिस्टेंट मैनेजर जी नौकरी ऐं दादा सां गॾु अलॻि अलॻि प्रोग्राम ऑर्गेनाइज़ करण खां पोइ बि पुष्पा माली पंहिंजी हॉबीज़ लाइ वक़्तु कढी वठंदी हुई। हुनखे नॉवल पढ़णु, भर्थ भरणु, कपिड़ा सिलाई करण जो ॾाढो शौक़ु हो। गॾोगॾु घुमण फिरण ऐं ट्रेकिंग ते वञण जो बि हुनखे ॾाढो शौक़ु हो। एतिरे बिज़ी शेड्यूल खां पोइ बि हूअ ट्रेकिंग जे लाइ वक़्तु कढी छॾींदी हुई। हिकिड़ो मशहूरु नाटक आयो तूं मूं सां शादी कंदे, जंहिंजा डायरेक्टर आहे मदन जुमानी। पुष्पा उन में हीरोइन जो रोल कयो। मूंखे लॻे थो उहो मशहूरु हिंदी नाटक तुम्हारी अमृता जो तर्जुमो हो, ऐं उहो तर्जुमो पुष्पा माली कयो हो न। बिल्कुलु कुमार, पुशू हिकु बहुगुणी शख़्सियत हुई। हूअ सुठी ऑर्गेनाइज़र पिणु हुई। दादा जेके बि प्रोग्राम ऑर्गेनाइज़ कया उन्हनि सभिनी में दादा जो साॼो हथु हुई। अखिल भारत सिंधी ॿोली ऐं साहित्य सभा में जॾहिं दादा ऐं कीरत बामाणी प्रेसिडेंट हुआ, उन दौरान पुशू काफ़ी सरगम हुई। बड़ौदा सम्मेलन जो लेट 80s में थियो हो, उन में हुन हिकु पेपर पिणु पढ़ियो हो जंहिंजी सभिनी साराह कई हुई। एतिरा सभु गुण हुअण खां पोइ बि पुष्पा डाउन टू अर्थ हुई। निवड़त ऐं नीज़ारी त ॼण हुन जे रग रग में समायल हुई। हूअ पंहिंजे साथी कलाकारनि जो ईअं ख़्यालु रखंदी हुई ॼण हिकु माउ पंहिंजे ॿारनि जो या हिकु भेण पंहिंजे भाउरनि जो। उन्हनि जे हर सुख दुख में बांह ॿेली थींदी हुई। चवंदा आहिनि त लेखक हिदायतकार उनखे ई ॾुखियो रोल ॾींदा आहिनि जेको उनखे निभाए सघे। तीअं ई हिन दुनिया जे रंगमंच जे लेखक ऐं हिदायतकार पुष्पा लाइ कुझु ॿियो ई लिखियो हो। पुशू हिकु खिलमुख इंसान हुई। हुन हमेशह प्यार, मोहब्बत, हुब पंहिंजनि तोरे परावनि में विराई, पर दुख ऐं पीड़ा उहे सभु संदसि पंहिंजा हुआ। हुन पंहिंजे बीमारीअ जी कंहिंखे ॼाण ई पवणु न ॾिनी ऐं जंहिं नमूने सां, जंहिं बहादुरीअ सां
हुन बीमारीअ सां जंग जोटी मां हुनखे सजदो थी करियां। दिसंबर 1998 में पुशू बीमार, दादा बीमार, दादा खे अस्थमा जी तकलीफ़ हुई। मुंहिंजी पुफी रोज़ सुबुह जो उन्हनि खे अदरक जी रस ऐं माखी मिलाए ॾींदी हुई। उन ॾींहुं बि मुंहिंजी पुफीअ हुनखे अदरक जी रस ऐं माखी ॾिनी। कुझु वक़्तु बैदि ई दादा रड़ कई, अहिड़ी दिलि दहिराईंदड़ रड़ जो मां घबराइजी वियसि ऐं डोड़ी दादा जे रूम में वियसि त छा ॾिसां दादा पसीने में तर ऐं हुननि जे चहिरे ते डप ऐं घबराहट जा भाव। बेबा आई एम गोइंग। मां घबराइजी वियसि ऐं यकदम सां डॉक्टर चैनानीअ खे फ़ोन कयमि। डॉक्टर चैनानी चयो, बेबी मां 2 मिंटे में एम्बुलेंस वठी करे अचां थो। एम्बुलेंस आई, मां दादा खे वठी हेठि वियसि त छा ॾिसां असांखां अॻु पुशू विहाणो खणी करे एम्बुलेंस में वेठी आहे। उन वक़्तु पुशूअ खे न बाह में ॾाढी तकलीफ़ थींदी हुई, सूर बि पवंदो हुअसि ऐं सोज बि थींदी हुअसि, जंहिं लाइ उहा गोद में विहाणो रखी करे उन जे मथां बाह रखंदी हुई। हॉस्पिटल पहुतासीं, डॉक्टर दादा जी ट्रीटमेंट शुरू कई। चई डिपॉज़िट जे लाइ पैसा भरियो। पुछो जो बेबा तूं हिते वे, मां वञी थी बैंक मां पैसा कढाए अचां। बाह हले नथी, बाह में सूर आहे, विहाणे जे सहारे सां थी बाह रखे। अहिड़ी बाह खणी बैंक वई, बैंक मां पैसा कढाया। पछाड़ीअ ताईं पुशूअ पंहिंजी फितरत ॿियनि खे मदद करण जी ऐं ॿियनि जे दुख में हम शरीक थियण जी न छॾी। पुशू मां तोखे सलाम थी करियां। आख़िर 1 मार्च 1999 जे ॾींहुं पुष्पा, दादा जी लाडली पुशूअ हिन जनम जो आख़िरी साह खयो ऐं हिन संसार जे रंगमंच ते पंहिंजो रोल पूरो करे एग्ज़िट वठी हिन संसार खे हमेशा हमेशा लाइ अलविदा कई। अॼु ख़ुशीअ जो ॾींहुं बि आहे पर दुख जो ॾींहुं बि आहे, छो जो अॼु पुष्पा सां न कान्हे। मां पंहिंजे दिलि में छाती पाए ॾिसां थो त पुष्पा जी हैरानगीअ सां कहिड़ो दुख थिए थो ऐं मुंहिंजे दोस्त गोविंद जे दिलि में अंदरि छाती पाए जेकॾहिं मां ॾिसां त मां सम्झी सघां थो त हुनजे दिलि में छा वहंदो हूंदो। पर गोविंद यार, तोखे इहा त पक आहे त हिते जेके सभु आहिनि जे पुष्पा जा शाइक़ वेठा आहिनि ऐं तोखे इहो ई हिकिड़ो वॾो फ़ख़ुरु आहे, गर्व आहे त तो अहिड़ी संतान पैदा कई हुई जिते हर एक पीउ खे उन ते गर्व ऐं फ़ख़ुरु रखणो पए। हर रंगमंच जो सुठो कलाकार सभिनी जे दिलनि ते छायल हूंदो आहे, तीअं ई पुष्पा असां सभिनी जे दिलनि में सदाईं रहंदी। जेसीं सिंधी रंगमंच रहंदो, पुष्पा माली तुंहिंजो सदाईं नाम रहंदो।